चौपई साहिब। एक ओंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ ਚੌਪਈ। बहुर असुर का काटस माथा, श्री असकित जगत के नाथा। दुत्य बान सो दोउ अर कर, काट दयो असिधुज नर नाहर। पुन राक्षस का काटा सीसा, श्री असकित जगत के ईसा। भव पुन वृष्ट गगन ते भई, सभयन आन बधाई दई। धन्य धन्य लोगन के राजा, दुष्टन दाह गरीब निवाजा। अखिल भवन के सिरजनहारे, दास जान मोहि लेहु उबारे। कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दै रच्छा, पूर्ण होई चित की इच्छा। तव चरणन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सभै तुम घावहो, आप हाथ दै मोहि बचावहो। सुखी बसै मोरो परवारा, सेवक सिख सभै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै, सब बैरन को आज संघरियै। पूर्ण होय हमारी आसा, तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहों सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियहै, चुन चुन सत्र हमारे मारियहै। आप हाथ दै मुझै उबरियै, मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाय ब्रह्मा बप धरा, काल पाय शिव जू अवतरा। काल पाय कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सब गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चीटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदक रख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचरत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछ भेद न जानत। महादेव को कहत सदा शिव, निरंकार का चीनत नह भिव। आप अपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तोहे तेती। तुमरा लखा न जाए पसारा, केह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा हवै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्ट दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव शरणी परे, तिनके दुष्ट दुखित हवै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार धिऐ है, ताके काल निकट नहीं ऐहै। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरै ततकाला। कृपा दृष्ट तन जाहि निहरहो, ताके ताप तनक मह हरिहो। रिध सिध घर मो सब होई, दुष्ट छाह छ्वै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करि हम पर जग माता, ग्रंथ करा पूरन सुभराता। किलबिख सगल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असिधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बाछत फल पावै सोई, दुख न तिसै ब्यापत कोई। आडल। सुनै गूंग जो आहे सो रस न पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दूख दर्द भव निकट न तिन नर के रहै, हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संबत 17 सहस भणीजै, अर्ध सहस फुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रववारा, धीर सतद्रव ग्रंथ सुधारा। इत श्री चरित्र पखियाने, त्रिया चरित्रे मंत्री भूप संबदे। 405 चरित्र समाप्तम। सत शुभम सत अभुजंग। दोहरा। दास जन कर दास पर कीजै कृपा अपार। आप हाथ दै राख मोहे, मन क्रम बचन विचार। चौपई। मैं न गणेश है प्रथम मनाऊं, किसन बिसन कबहूँ नह ध्याऊं। कान सुने पहचान न तिन सो, लिव लागी मोरी पग इन सो। महाकाल रखवार हमारो, महालोह मैं किंकर धारो। अब न जान करो रखवार, बाहें गहे की लाज विचार। अपना जान मुझे ब्रत परियै, चुन चुन सत्र हमारे मरियै। देग तेग जग में दऊ चलै, राख आप मोहि और न दलै। तुम मम करहो सदा प्रतिपारा, तुम साहिब मैं दास तिहारा। जान अपना मुझे निवाज, आप करो हमरे सब काज। तुम हो सब राजन के राजा, आपे आप गरीब निवाजा। दास जान कर कृपा करहो मोहे, हार परा मैं आन द्वार तोहे। अपना जान करो प्रतिपारा, तुम साहिब मैं किंकर धारा। दास जान दे हाथ उबारो, हमरे सब बैरियन संघारो। प्रथम धरो भगवत को ध्याना, बहुर करो कविता बिध नाना। कृष्ण जथा मत चरित्र उचारो, चूक होए कब लेहो सुधारो। कबियो बाच दोहरा। जो निज प्रभ मो सो कहा, सो कहहु जग माहे। जो तिह प्रभ को ध्याए है, अंत सुरग को जाहे। दोहरा। हर हर जन दोई एक है, बिध विचार कछ नाहे। जल ते उपज तरंग ज्यों, जल ही बिखै समाहे। दोहरा। जब आयस प्रभ को भयो जनम धरा जग आए। अब मैं कथा संक्षेप ते सबहूँ कहत सुनाए। कब बाच। दोहरा। ठाढ़ भयो मैं जोर कर बचन कहा सिर न्याय। पंथ चले तब जगत में जब तुम करहो सहाय। दोहरा। जे जे तुमरे ध्यान को नित उठ धिऐ हैं संत, अंत लहेंगे मुकत फल पावेंगे भगवंत। दोहरा। तिन बेदियन की कुल बिखे प्रगटे नानक राय, सब सिखन को सुख दे जह तह भए सहाय। दोहरा। ठीकर फोर दिलीस सिर प्रभपुर किया पयान, तेग बहादुर सी क्रिया करी न किन्हूँ आन। तेग बहादुर के चलत भयो जगत को शोक, है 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 सब जग भयो जय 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 सुरलोक। सवैया। छत्री को पूत हो बामन को नह कै, तप आवत है जो करो हर। और जंजार जीतो गृह को तोहे त्याग, कहाँ चित तामै धरो। अब रीझ कै देहो वह हमको जोऊ, हਉ बेनती कर जोर करो। जब आओ की औध निधान बने, अत ही रन में तब जूझ मरो। दोहरा। दसम कथा भागवत की भाखा करि बनाए, अवर बासना नाहीं प्रभ धर्म जुद्ध के चाए। सवैया। धन जियो तिह को जग में मुख ते हर चित में जुध विचारै। देह अनित न नित रहै, जस नाव चढ़ै भव सागर तारै। धीरज धाम बनाइ एह धन बुध सो दीपक ज्यों उजियारै। ज्ञानहि की बढ़नी मनहु हाथ लै, कातुरता कुत बार बुहारै। दोहरा। राम कथा जुग जुग अटल, सब कोई भाखत नेत। सुरग बास रघुबर करा, सगरी पुरी समेत। चौपई। जो एह कथा सुनै अर गावै, दूख पाप तिह निकट न आवै। बिसन भगत की एह फल होई, आध ब्याध छ्वै सकै न कोई। संमत 1755, हाड़ बदि प्रथम सुख दावन। तव परसाद कर ग्रंथ सुधारा, भूल परी लहो लेहो सुधारा। दोहरा। नेत्र तुंग के चरण धर, सत द्रव तीर तरंग। श्री भगवत पूरण कियो, रघुबर कथा प्रसंग। दोहरा। साध असाध जानो नहीं, बाद सुबाद विवाद। ग्रंथ सकल पूरण कियो, भगवत कृपा परसाद। ग्रंथ सकल पूरण कियो, भगवत कृपा परसाद। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।